प्रदेश म बाढ़त महंगाई के विरोध म प्रदेश कांग्रेस के आह्वान म कांग्रेस ह धरना प्रदर्शन करत हे। केंद्र सरकार ह महंगाई के खिलाफ उचित नीति नइ बनाए के कारण आम जनता महंगाई ले काफी त्रस्त हे अउ महंगाई ह आज लोगन के कमर ल तोड़ दिहिस। एकर ले कोनो अछूता नइ हे। दवाई, डीजल, पेट्रोल, रसोई गैस ले लेके दैनिक उपयोगी किराना सामान के कीमत म बहुत वृद्धि होए हे। यही कड़ी म गौरेला पेंड्रा मरवाही के कांग्रेस के जिलाध्यक्ष मनोज गुप्ता ह केंद्र सरकार ऊपर हमला बोलत हुए कहिस के मोदी सरकार 7 बछर के अपन उपलब्धि बतात हे। जनता ले सिर्फ झूठ बोले के अलावा इंकर कना कुछु भी नइ हे। में बैठी योगी सरकार के विरोध में, जो आज जब से मोदी सरकार बैठी हुई है, देश में हाहाकार मचा हुआ है। चाहे महंगाई की बात करूं, चाहे बेरोजगारी की बात करूं, तो उन्हीं सब बातों को लेकर के प्रदेश कांग्रेस कमेटी के सम्माननीय अध्यक्ष मोहन मरकाम जी के निर्देशानुसार एक जिला कांग्रेस कमेटी, ब्लॉक कांग्रेस कमेटी ने एक सांकेतिक रूप से वर्चुअल धरना आंदोलन की तैयारी हम लोग बैठे हुए हैं। और आज उसी तारतम्य में हम लोग जिला कांग्रेस के सामने पाँच सात लोग सामूहिक रूप से, क्योंकि कोरोना काल चल रहा है और हमें गाइडलाइन का भी पालन करना है। केंद्र की भाजपा नीत मोदी सरकार की नाकामियों की वजह से पूरे हिंदुस्तान में महंगाई अपने चरम पर है। पेट्रोल, डीजल, गैस, अनाज, राशन सभी के दाम आसमान छू रहे हैं। महंगाई की इस मार से मध्यम वर्गीय और गरीब परिवार में हाहाकार मचा हुआ है। मैं छत्तीसगढ़ प्रदेश कांग्रेस कमेटी, जिला कांग्रेस कमेटी, ब्लॉक कांग्रेस कमेटी के आह्वान पर एक दिवसीय धरने में बैठकर केंद्र की मोदी सरकार से मांग करता हूं कि मोदी सरकार, महंगाई कम करो।